से आग्रह भी करते रहथिन कि भाई पिताजी काम केलथिन हँ तो ओकरा सपोर्ट करे के चाही, ओकरा समर्थन करे के चाही। लोग जो है से बढ़ चढ़ करके हिस्सा लेकर करके वोट उनकर पक्ष में देहू, हाँ। देहू, ये सब जो है से करते रहथिन, लेकिन राजनीति में सक्रिय अभी तक ना हो पाई। नीतीश जी के उम्र के साथ साथ जो है से स्वास्थ्य के दृष्टि से भी जो है से अब आवे वाला समय में अभी तो ठीक हथिन, ये बात है कि जो है से, लेकिन धीरे धीरे जो है से तो उम्र बढ़ते तो स्वास्थ्य और जो है से थोड़ा गड़बड़े। विरासत के संभाले खातिर जो है से अब तक तो न लग रहा है जो है से कि केकरो में वो क्षमता है वो जो है से आगे बढ़ के कर सके, आ केकरो लायक जो है से मुख्यमंत्री बनेलथिन भी ना जरावा है। आ निशांत में गुण है। निशांत उनकर बेटा हथिन और निशांत सौम्य भी हथिन, सरल भी हथिन, पढ़ल लिखल हथिन, आ बड़ा जो है से तरीके से बोला हथिन भी, बात के विषय के रखा हथिन। मुख्यमंत्री नीतीश कुमार के बेटा निशांत कुमार के राजनीति में आवे के मांग जो है फिर से एक बार तेज हो गए है बिहार में। उनके पार्टी के हकी राज्यसभा सांसद संजय झा आज एक एयरपोर्ट पर बयान दिलथी है कि निशांत के राजनीति में आना चाहिए। चुनाव के पहले भी निशांत के राजनीति में आवे के खूब मांग हो रहा है। पटना के सड़क पर पोस्टर उस्टर भी लग रहा है। उनकर चाचा जो हकिन बड़का वो कहलखिन कि हाँ भाई आना चाहिए। अब आना चाहिए कि नहीं आना चाहिए, आवे से की बदलाव होता है और की जो है नुकसान होता है, तमाम बिंदु पर चर्चा करवे। हमरा साथ बात करे लगी बीजेपी के प्रदेश प्रवक्ता प्रेम रंजन पटेल जी हखिन। भैया स्वागत है अपने के। का लगो हो नीतीश कुमार के बेटा के राजनीति में आना चाहिए कि नहीं? देखो, बड़ी दिन से ही जो है से चर्चा हो रहे है, आ लोग में बहस भी हो रहे है कि भाई नीतीश जी मुख्यमंत्री हथिन, उनकर बेटा हथिन नीतीश निशांत। हाँ। जी, निशांत के जो है से राजनीति में आवे के चाही। गाहे बेगाहे निशांत कुछ न कुछ जो है से बयान देते रहथिन अपन पिताजी के पक्ष में, उनकर समर्थन में। लोग से आग्रह भी करते रहथिन कि भाई पिताजी काम केलथिन हँ तो ओकरा सपोर्ट करे के चाही, ओकरा समर्थन करे के चाही। लोग जो है से बढ़ चढ़ करके हिस्सा लेकर करके वोट उनकर पक्ष में देहू, हाँ। देहू, ये सब जो है से करते रहथिन, लेकिन राजनीति में सक्रिय अभी तक ना हो पेलखिन हैं। आज देखलिए कि जो है से जब संजय झा के साथे एलथिन हन निशांत हाँ, दिल्ली से एयरपोर्ट पर, हाँ, आ वो जा परी जो है से संजय झा भी, हाँ संजय झा बोललथिन हैं कि अब निशांत के तय करे लगी है कि कब से जो है से वो आना। इनका के सक्रिय राजनीति में आना चाहिए और आवे लगी कब से ऐथिन ई तय करना अब जो है से निशांत के तय करे के चाही। ये बात तो ओकरा में कोई हरज ना है। निशांत के आवे के चाही। निशांत पढ़ल लिखल हथिन, सौम्य हथिन, सरल भी हथिन, और जो उनकर पिताजी बनलथिन है और जिस प्रकार के एक जो है से उनकर छवि बनल है, त ओकरा से उनकर विरासत के आगे बढ़ावे खातिर अब उम्र भी होल जा रहे है नीतीश जी के, उम्र के साथ साथ जो है से स्वास्थ्य के दृष्टि से भी जो है से अब आवे वाला समय में अभी तो ठीक हथिन, ये बात है कि जो है से, लेकिन धीरे धीरे जो है से तो उम्र बढ़ते तो स्वास्थ्य और जो है से थोड़ा गड़बड़े तो उनकर के विरासत के संभाले के चाहिए ना केकरो जो है से बढ़ कर करके, तो वो कौन संभालते? वो तो हमरा में हमरा नहीं लगा है केकरो में और जो है से कोई जो है से उस लायक है। एकरा से नीतीश कुमार के छवि पर भी तो असर पड़ता है। जे परिवारवाद के बोल के तू जिंदगी भर राजनीति कैलू, जिंदगी भर परिवारे बात बोल के ना अभी तक सत्ता में बना, तो अब तो तोरो पर तो ये आरोप लगता है। देखो ये बात तो जो है से नीतीश जी अपना रहते आज तक जो है से अपन परिवार के केकरो सटे ना दिलथिन राजनीति में। हाँ, तो आप कोई अगल बगल जो है से बदनामी ना जितना जितना रिलेशन जो है से जितना समर्थन जितना अथी जो है से माने एकदम जो है से ये अलग टाइप के एकदम राजनीति जे कहलथिन उ करलथिन। जैसे समाजवादी नेता टाइप से अब लोहिया जी की, कर्पूरी जी के पद चिन्हों पर चले के बात कर कर करके और जेपी के आंदोलन से निकलल थीन, तो जेपी कहलथिन हल्की परिवारवाद से दूर रहे के चाहिए, तो उ काम के ई जो है से अपन जीवन में उतरलथिन पूरा अब तक के जो है से। लेकिन अब तक के जितना वो बनैलथिन है, वो बनैलथिन है, तो उनकर जो बनावल है विरासत, वो विरासत के आगे बढ़ावे के भी चाहिए, संभाले के भी चाहिए, तो के संभालते ये भी तो जो है से आवश्यक है तो ना। तो उनकर बाद जो है से उनकर विरासत बिखर, उनकर बाद जो है से बिखर जीते, तो उनकर विरासत के संभाले खातिर जो है से अब तक तो न लग रहा जो है से कि केकरो में वो क्षमता है वो जो है से आगे बढ़ के कर सके, आ केकरो लायक जो है से मुख्यमंत्री बनेलथिन भी ना। अच्छा, तो कि अपन पार्टियों के अंदर में कोई जो है से अवसन व्यक्ति के खड़ा न कलथिन कि उनकर विरासत के, हाँ। और उनकर जो है से जो बनावल है ओकरा आगे बढ़ा सकी, ओकरा संभाल सकी, यही ओकरा संजो सकी। सवालवा तो ये है, सवालवा पहले सुन लो ना। हाँ, सवालवा है कि लालू जी अपन विरासत अपन बेटवा के दे दलथिन तो तोनी सवाल उठा रहलू है के बेटवे हलै आउ कोई बढ़िया न हलै, तो उनकर भी समझवा में तो आओ बढ़िया नेता हथिन ना, पढ़ल लिखल समझदार हथिन, तो उनका केकरो के बनेलथिन कहाँ जो है से, उनका केकरो आगे बढ़ेलथिन कहाँ जो है से। अब जो है से उतनी तक जो है से सीमित रखलथिन, तो सीमित रखलथिन तो अब आगे जो है से ओकरा बढ़ावे के, ओकरा संजोवे के, ओकरा संभाले के केकरो जरूरत तो है। तो जरूरत जो है से आज तो नजर न आ रहा कि कोई है, तो बेटवे के जो है से जब तक ना आगे बढ़ेथिन, ना आगे करथिन, ना संभाले लायक उनका देथिन, तब तक जो है से हमरा न लगा है कि ओकर बाद जो है से होती। तो उनकर बेटा निशांत हथिन जो है से लायक हथिन, जो हमरा लगा है देखे से कि वो संभाल सका हथिन, आगे बढ़ा सका हथिन, तो उनका के जो है से फैसला लेवे के चाहिए कि सक्रिय तरीके से राजनीति में। कोई जरूरी नहीं है कि बेटा के विरासत के एक जबरदस्ती सत्ता और गद्दी पर बेटा के नाम पर जो है से बैठा देवे के, तो ई तो नीतीश जी आज तक ना केलथिन, तो इतना तक तो जो है से करके रखलथिन है। अब उनकर अगर बेटा जो है से सक्रिय राजनीति में आवा हथिन और उनकर विरासत के संभाले लगी जो है से उनकर बाद ई ना कही कि रहते हुए कि जब तक नीतीश जी हथिन तो उनकर रहते हुए उनकर बाद वो कैसे जो है से ओकरा संभालथिन, तो एकरा खातिर अभी से ना सक्रिय होथिन तो कैसे संभालथिन जो है से। लेकिन उनकर पटिया में भी जितना नेता हथिन वो सब भी एक मत हो पैथिन ई मुद्दा पर। आ पटिया नीतीश जी के नाम पर ना है, दूसर केकरो नाम पर तो ना है। निशांत अब तक के नाम पर ना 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 हम कर लिए नीतीश जी के नाम पर पटिया है, आ नीतीश जी ओकरा संभाल करके सजा कर करके रखलथिन है जो है से। नीतीश जी के बाद वो पटिया कहाँ रहता है, किस स्थिति में रहता है, ये भी जो है से आज प्रश्न चिन्ह है। जो है से हमरा तो न लगा है कि कोई ऐसा व्यक्ति है जो वो पटिया के नीतीश जी के बाद जो है से ओकरा उसी प्रकार से संभाल सकथिन। तो एकरा में जो है से संभावना तो नजर आवा है। निशांत में निशांत उनकर बेटा हथिन और निशांत सौम्य भी हथिन, सरल भी हथिन, पढ़ल लिखल हथिन, आ बड़ा जो है से तरीके से बोला हथिन भी, बात के विषय के रखा हथिन भी, तो वो उनका में ये क्षमता नजर आवा है कि नीतीश जी के जो है से विरासत के आगे बढ़ा सका थी। मतलब तहनी के इच्छा है कि निशांत राजनीति में पटिया के मैं हम तो पहले कहली ना कि ई जदयू के पार्टी के मामला है। हाँ। जदयू पार्टी का करती जो है से हाँ। ई ना है। हाँ। लेकिन जे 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 हमरा नजर आवा है वो हम बतलिए है हाँ। कि उ पटिया के आगे बढ़ावे लगी हाँ। और नीतीश जी के विरासत के संभाले लगी। हाँ। अगर केकरो में क्षमता है हाँ। तो वो निशांत में नजर आवा है। चलो बहुत बहुत धन्यवाद। देखो एक बात तो है, जदयू में लगातार एक सवाल जो है वो काफ़ी दिन से चल रहे है, खास करके कुर्मी समाज में भी एगो सवाल बहुत दिन से चल रहे है कि नीतीश कुमार के बाद कौन, नीतीश कुमार के बाद के है ऐसा जे उ विरासत के नीतीश कुमार जे बनैलथी है ओकरा संभाल के चलते। अब देखू सब मिलके चाह रहा है, बीजेपी के भी सपोर्ट मिलिए रहे है, सब चाह रहा है कि नीतीश कुमार सक्रिय राजनीति में आती, लेकिन अब निशांत कुमार सक्रिय राजनीति में आती। अब निशांत के की मन हो भाई, नीतीश कुमार की समझावा थी नहीं समझावा थी, उनकर इच्छा है कि नहीं, काहे कि पिता के इच्छा के विरुद्ध तो हमरा नहीं लगा है कि निशांत कोई काम करती। अब देखू आगे आगे कोची हो भाई, हम लगातार एकरा पर तोहनी के अपडेट करते रहबो। मिल अगला वीडियो में, बनल रहिए, देखते रहिए माघी न्यूज़। धन्यवाद।